हव दाई। ऐ तुमन कहाँ जात हो गा? गजब दिन होगे रिहिसे दाई। हाँ बेटा हो। तुहर मन से मुलाकात नइ होय रिहिसे। हव गा। सोचेन एक घड़ी रानी दाई घर ले बइठ के आ जाबो कहिके तुहरे घर डहन जात रहेन दाई। अई त मैं तो मंदिर में पूजा करे जात हूँ बेटा हो। अउ घर मा दाऊ जी तो होही ना दाई? अई ते दाऊ जी के बात ल केहे राजेन। वो तो 7 महीना होगे मैं रायपुर जात हूँ शांति कहिके गे हावे। अभी तक के ओकर कोई पता नहीं हे बेटा हो। अउ सुन्ना घर में कइसे जाबो दाई? दुनों भाई आबो, एक नजर देख के चल देबो दाई। देख फेर दाई घर आए जाए बर मत भुलाहू गा। नहीं भुलान दाई, नहीं भुलान वो। ले खुशी रह बेटा हो। शेरा वाली माँ, जोता वाली। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, शेरा वाली माँ, जोता वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आज हेलो। तुम्हारा हाथ। आज तुम्हारे भक्तजनों पे आज तुम्हारा हाथ पाए। अम्बे रानी जय हो देवी, महारानी जय हो देवी। माँ, खेला के माँ। शेरवाली जय हो देवी, महारानी जय हो देवी, दुर्गा रानी जय हो देवी, जय हो देवी। बोलो शेरा वाली मैया की जय। तोर मंदिर के दिया ह दाई कइसे हे? कइसे हे? तोर मंदिर के दिया ह दाई कइसे हे? कइसे हे? नाचा देखइया मन बढ़िया चुक ले बइठे हे। शेरा वाली माँ, जोता वाली माँ। हे माँ, ये पूजा के करइया, ये हार के चढ़इया ल माँ, धन देबे, दोगानी देबे, रुपया देबे, पइसा देबे, सोना देबे, चांदी देबे, फेर एक ठन चीज भर झन देबे माँ, ओला लइका भर मत देबे माँ। शेरवाली जय हो देवी, महारानी जय हो देवी, दुर्गा रानी जय हो देवी। दीदी वो। ये तई तो रे सुरता लग करत रहे रे। जब ले मैं घर में आथूं, आई। अउ कहत थस मोला वो। आई, त तोर सिवाय मोर घर में कोन हे? गौ खाली नहीं हो धरे हव। तई का धर के लाए हस गा? ना दीदी ठेला में जाबो, पान बना के खाबो वो। चल भाई, खा, खा, जा खा रे। ठेला खुले हे दीदी। हाँ मोर भाई। चल ना दीदी ठेला में जाबो, पान बना के खाबो वो। कौन खा लेबो कदम के? अउ तोर मोर विचार होही, कोनो डहा भगाबो वो। चंडाल नहीं तो। कोन हा बन के बड़का दीदी ल ओइसे कथे रे? मारथे भाई। मारथे भाई करत हे। ये दीदी वो। कई का होगे मोर भाई? ठंडा लगे दीदी। आई त गोली लेके लाऊं का गा? नहीं वो। का रे? चल ना दीदी ठंडा लगथे, अउ आगे जाके फूकबो वो। ये दाई, ये तो बनेच के बात मुके। वही दे चटई जठे हावे कथरी ओढ़ के सूतबो। का बताओ त इससे लगथे रे। भाई रे, दुनिया के मन बइठ के तोल देखत हे त ओमन का कही? देख तो भाई अउ बहिनी कइसे मजाक करत हे, नहीं कही रे। घेरी बेरी मारत हवस, अउ ये मुकेश हा सहत हे। ये दई, अतल मोर भाई सही बात हे गा। घेरी बेरी मारत हवस, अउ ये मुकेश हा सहत हे। सहत हे, सहत हस रे। अउ नाचा के देखइया मन ह डइकी डउका कहत हे। कइसे लगथे तोला रे? नहीं न दीदी, मत मान वो। अइसे जत ले तो देख डारबे अउ। ते घुसिया जाता कइसे दीदी। नहीं घुसियाहूं मुकेश? दीदी। का होगे? भाटो रायपुर गे आज 7 महीना होगे दीदी। अरे, ओला तो 7 महीना होगे रायपुर गे। अउ कइसे नहीं आथे कहिके, ते सुरता म चुपे चाप रहा दीदी। त कइसे करहूं मोर भाई? ओकरे सेती मजाक करत रहेंव गा मैं। मजाक करत रहे? हाँ दीदी। मुकेश, ते ह जानत हस मोर भाई। काला? अपन माँ बाप के पाट के भाई अउ बहिनी हमन दू झन रहेन मुकेश। हाँ दीदी। ना जाने मोर छोटे भाई ह बचपन से केते दुनिया में निकल के चले गे मुकेश। हाँ दीदी। ओकर अभी तक की कोई पता नहीं हे मोर भाई। हाँ दीदी। फेर ते तोर भांटो की याद करत रहे। हाँ दीदी। मुकेश, अगर तोला कहीं चीज के कमती होत होही ना, हाँ, हाँ। तोर बर दुवार खुल्ला हे मुकेश। हाँ दीदी। निकाल ले अउ तोर परिवार मन ल दे के आ जाबे मोर भाई। ठीक हे दीदी, हाँ। फेर सुनत हस ना? हाँ। अभी सरपंच भैया बिहनेच ले हमर घर में आ रिहिस गा। खबर आ रही दीदी? भांटो ल आय कही खबर बताय बर आ रिहिस हे। अइसे का? ठीक हे दीदी। मैं भांटो लाए बर बस स्टैंड जावत हंव दीदी। हाँ। ते बढ़िया से घर में खाना बना के रखबे गा। आई, ते मोला खाना बनाए त कइसे करबे वो? ते हा जानत हस ना? का? मोर बेरा हो गे हे पूजा करे के तेला। पूजा? रात दिन पूजा, पूजा, पूजा। मैं कथंव वो, अरे पूजा करना छोड़ दे। अबे नरियर हे तेला। ओहो, ते कइसे गोठियाथस मुकेश? दीदी, हम ह एकर पूजा करबो, त ये हमर घर के बूता काम ला कर दिही। आई। चल, हमन दीदी सन रात अउ दिन तोर पूजा ल करत हन। अरे? फेर ते हमर घर के सफा बूता काम ला कर। ये मुकेश, तोला का हो गे मोर भाई? दीदी, हाँ? ना तो ये कोई ल कहीं दे सके, ना कुछ कर सके, फालतू पूजा ल करथस। हाँ। सुनथस ना मुकेश, ते ह देवी देवता ल मांग, हाँ, जरूर दे देथे मोर भाई। देथे? दे देथे गा। तोला देथे किस मा? ते मुहूं ल देबे ना वो। ये टूरा काला मांगही वो? हे माँ, मोला डेढ़ पाव जलेबी दे दे दाई। जलेबी दे दे दाई। वो तो जेन चीज ला देथे सब पर फाड़ के देथे मुकेश। वो हा आँखी में नइ दिखही मोर भाई। ये दीदी। काय गा? तोला ये मैया ऊपर विश्वास हे? मोला पूरा विश्वास हे। तो ते पूजा कर। आई। मोला अइसन देवी देवता में कोई विश्वास नहीं। मुकेश, तोर भांटो बस ले उतर के देखत होही। हाँ। जा ते साइकिल निकाल ले तोर भांटो लाए बा। ठीक हे दीदी। मैं जाथों नहा के पूजा करे बा। ये दे, हाँ। अरे आज मोर भांटो आवत हे संगवारी। आरो करके देखथंव। ये भांटो! कोने वो किसे गा? रहा वाला चिल्लान दे। ए भांटो, तोर बहिनी ल भेज तो। ठगा गेस, तुमन ला नइ कहा संगवारी हो, मोर भांटो ल कहात हंव। अउ हमरो पूछइया भइया, अरे कोनो नइ हे गा, हमरो पूछइया भइया कोनो नइ। ओए! हमरो पूछइया भइया कोनो नइ हे गा, हमरो पूछइया भइया कोनो नइ हे। गोरी नइ हे, काली नइ हे, टूरा नइ, मोटियारी नइ हे, जिनगी के संगवारी नइ हे, सुघर ससुरारी। गोरी नइ हे, काली नइ हे, टूरा नइ, मोटियारी नइ हे, जिनगी के संगवारी नइ हे, सुघर ससुरारी। अउ रांध के देवइया कोनो नइ हे गा, हमरो पूछइया भइया। हमरो पूछइया भइया कोनो नइ हे गा, हमरो पूछइया भइया, हमरो पूछइया भइया कोनो नइ हे गा, हमरो पूछइया भइया। ले बहिनी हो, असने में मनखे के मथी कइसे नइ छरियाही? अउ मैं घर डहर संदेश भेजवा रहेंव मुकेश के दीदी करा, ते अपन भाई ला बस स्टैंड भेज देबे वो, कहीं सामान रही तेला धरे लगही। त ये संदेश ला पाइस होही त भेजतिस नहीं गा। अब मोला दीदी कहे हे, जा रे मुकेश, तोर भांटो बस स्टैंड में आगे हे। ये डहन ला खोजथों, वो डहन ला खोजथों, कोई डहन ला नहीं मिले, त इसने मोर दिमाग खराब होही। कहाँ मुड़ी ल खुसेरे समझ नहीं आथे। जा ले ले घर, तब इकर दूनों भाई बहिनी के मजा ल बताथों। चलो भाई, जाए चला लगे। वाह! ए भांटो, पाँव परत हंव गा। खुशी रह। अरे, बेग ले दे। का होगे तार मर? का होगे, का होगे, कहाथस? का होगे भाई? अरे हम कति जान के आए हन तेला हम जानबो। अरे मैं कति जान के आए हंव तेला गाँव वाले मन जानत हे। वाह। हाँ। देखत देखत हमर आँखी पीरा गे। देखत देखत मोर चेथी पीरा गे। चेथी पिराही। ते मोला कहाँ खोजे हस रे? ते कहाँ रहे? Bus stand. अब मैं तोला रेलवे स्टेशन के बाथरूम ला खोजत हंव मैं। वाह, त ओती जान तो मैं सैलून में रहे। ये दे, जब देखो तो सैलून में दुनिया बाढ़े रथे तिही ला कटाथे रे। हेलो। ए भांटो। काय रे? तोला मंगाए रहेंव ते लाए हस? लाए हंव। का मंगाए हव? तोर कर नहीं हे तइसन लंबा वाले। मोबाइल मंगाए हव गा? वइसने तो लाए हंव रे। स्क्रीन टच वाले लाए हस? वइसने बाबू। वइसने नहीं भांटो। हाँ, हाँ। हमर घर तोर बहिनी स्क्रीन टच वाले रहय, हाँ। दोबला, दोबला। एक घाव से टच करो ना तो पच ले कूदे से। तब वो बात ला मोला बताबे गधा। अउ का लाए हस भांटो? Shirt, pant. हैं? शर्ट अउ पैंट। पैंट अउ शर्ट। अरे। एला ते पहिन। जब भी कोई चीज मंगाबे ना, मोर मनपसंद के लाबे नहीं करते हैं भाई। ए टूरा अउ काला मंगाय रिहिस होही जी? ले, पैंट अउ शर्ट ल पहिन के अगर मड़ई में घूमहूं त मड़ई के देखइया मन नहीं हाँसही का मोला? काला हाँसही रे भोकवा? पैंट शर्ट ल पहिनबो त। वाह। मंगाए रहेंव तेला लाइस नहीं। काला मंगाए रहे रे? तोला मैं हा हगिस मंगाए हंव। त ओला कइसे करते रे? हगिस ला पहन के मड़ई में घूमबो कहिके। हगिस ला पहिरथे, मड़ई में घूमथे? का गा? अरे, ओला तो गेदरवा लइका मन पहिरथे रे भोकवा। मोर में नी जमही का गा? वाह, ते पहनबे त कचपिच कचपिच हो जाही। चलो, जा। चल, बदमाश। हमरो हेलो। अरे, मोर भाटो के कुर्सी दे रे, दे दे रे। मोर 12 बजा डारही। ले देखे। चल, बैठ भाटो, कोई नहीं बैठना चाहिए। भाटो बैठही मोर कुर्सी में, हाँ। एकेच मिनट में पिछुआ रहे हों, सरपंच भैया सुरता करके गोठियाइस, रायपुर गे रहे, का हाल चाल गा कहिके। ये टूरा या हे, बेड़ी ल खोले हे, भीतरी में घुसरे हे, अउ फइरका लगा दे हे, वाह रे वाह, या। अरे देखत हो वो बहिनी हो, रायपुर में गे रहे हों, कुर्सी ला मोर बर लगाना चाहिए, अपने लगा हे, वो अपने दंदन ले बैठे तेला देख ले गदहा। अब बैठे बर सोझे बाय बैठतिस नहीं। एकर हाथ में ठिकाना, न गोड़ में ठिकाना, ना बैठे में ठिकाना। अइसे बैठे बैठे हे, जानो मानो माता रानी भवन में बुड़गा भालू बैठे हे का। ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, हो माता रानी के जय हो, हो माता रानी के जय हो, हो माता रानी के भवन में बुड़गा भालू बैठे ना, माता रानी के भवन में बुड़गा भालू बैठे ना। ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, माता रानी के जय हो, माता रानी के जय हो, माता रानी के भवन में बुड़गा भालू बैठे ना, माता रानी के भवन में बुड़गा भालू बैठे ना। एक घांव देतिन तइसे लगथे अइसन मन। अरे उहाँ खुसरबो जी। वाह रे खुसरू। अउ उहाँ खुसरबो ना। अच्छा हे रे खुसरू। अरे उहाँ खुसरबो जी, अउ उहाँ खुसरबो ना। या। एक पौवा ला मार के बायलर हड़ा चुचरबो ना। एक पौवा ला मार के बायलर हड़ा चुचरबो ना। बम बम ची ची, बम बम, बम बम ची ची ची। वाह। चिक्कन खरवन ह झर गे हे, अरे। बम बम चिक चिक करत हे। कुर्सी ला अपन लगा हे, अपने बैठे। मैं आ हूँ, अब देखत हो। तो बैठ ना। हाँ, बने हे। सियान होके इतना उठ बैठ करत हे। उठ बैठ करही। सेखिया टाइप के हस। अपने लगा हे, अपने बैठे हे। अरे तो अब, बैठ ना भाई। हाँ, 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 पिचक डर। मैं जानो मानो सीता हूँ। तान खाबे गुदा गुदा ला। बड़ भड़कथे का। हे मुकेश। ओए। अड़बड़ घला मजाक कर लेथस बाबू। कइसे करबे भांटो? मुकेश। ओए। ते तो जानत हस। काला? माँ अम्बे के कृपा ले। हाँ। हमर घर का चीज के कमती हे? कोई चीज के कमती नहीं हे। खेती हे, बाड़ी हे, सोना हे, चांदी हे, हीरा हे, मोती हे। हाँ, हाँ। अरे 25 एकड़ तो नक्खी हमर जमीन हे। जमीन हे। मुकेश। ओए। माँ के आशीर्वाद ले सबो चीज लबालब भरे हे। भरे हे भांटो। मुकेश। ओए। हमर घर कमती हे बाबू। का के? तो सिर्फ लोग लइका भर के कमती हे जी। सही बात हे भांटो, तोर घर हर चीज के भरपूर हे भांटो, फेर तोर घर में भांची भांचा भर नहीं हे भांटो। मुकेश। होय। अब वही लोग लइका नहीं हे। हाँ। एकरे खातिर मैं तोला मोर घर में ला हूँ। आह में होगा। अब आज 20 साल हो गए हे। 20 साल हो गए। नक्खी हमर घर दुआर खेत खार के देख रेख ला ते करत हस। अब मैं कमावत हूँ भांटो। अरे बेटा बरोबर हम तोला हमर घर में रखे हो। मुकेश। ओए। आज सारा नहीं, हमर बेटा के बरोबर हस रे। सही बात हे भांटो। मुकेश। ओए। मैं तोला अड़बड़ मया करथों। अरे कैसे नहीं जी? अरे इही ला कथे प्रेम। अउ वही ला कथे मोहब्बत। टूरी अउ टूरा करथे तेला कथे। अरे हमर काय हे? वाह, हमर तो मया हे रे। ऐसे? सारा भांटो के मया कथे बाबू। ठीक हे भांटो। मुकेश। ओए। काबर मया नहीं करहूं? हाँ। सरी जनम के एक झन मयारू मोर सारा। अउ एक झन मोर भांटो। वाह, तो का दू झन रही? मैं एक झन के हूँ। या मुकेश, कोन जनी कइसे ते रे, जतिक बेरा ल मैं घर में आ हूँ। हाँ। मोर मन एकदम भांय भांय लगत। मैं जान डरे हूँ। कइसे? काबर लगत तोला? काबर? हैं? दीदी नहीं हे दिखत ते बाग लगत तोला। कहाँ गए हे रे? दीदी पानी गए हे गा। ते जल्दी बुला के ले आ बाबू। आवो ये दीदी, वो। ए तरिया डहा गे हे ते आतेच नहीं हे। आ ना वो। शरीर के दुखिया कोनी ला बतावों या, शरीर के दुखिया कोनी ला बतावों, शरीर के दुखिया कोनी ला बतावों। शरीर के दुख ला कोने ला बतावों। हे भगवान, शरीर के हमर दुख ला दाऊ जी ला देखो, कोने ला बतावों। कोन करी ओला रायपुर धर के रख ले, कइसे लगथे? कोने ला बतावों। कनिहा ले उमड़े हावय पीरा हो शरीर के दुख ला कोने ला बतावों, शरीर के दुख ला कोने ला बतावों। कनिहा ले उमड़े हावय पीरा हो शरीर के दुख ला अब एक चंडाल मुकेश ला बतावों, शरीर के दुख ला जल्दी आ तो दीदी कइसे। अभी तक ये वो पता नहीं हे। अब बोला ये एक बार रेंगे कई बात हे। अब मैं कइसे करों, कइसे रखों? ए, सही वो तो रोना परे ते। मैं हा का करहूँ, तुहर कुम्हड़ा नी फरे ते। तोर रोना परे ते, मोर शरीर कइसे लगत हे, मैं जानहूँ। कइसे लगत हे, कइसे लगत हे? नहाए बर गे रहे तरिया, अउ काकर कुम्हड़ा चोट धरे हे। हैं? अब कोई जाने कहीं को कोसकिस, कोसकिस लगत हे। भांटो कइसे लगथे? तोर भांटो अइसने ही। भांटो आ गे हे अउ सफा भात ला कुकुर खा गे हे। त तुमन काला खाहू रे? हमन ह परई चाटबो अब। परई वाले। हाँ, चल। चल, भांटो आ गे कहत। या। पाँव परत हों मुकेश के भांटो। खुशी रहा, आनंद रहा मुकेश के दीदी। ए, पाँव परिस नी भांटो। हाँ। तिही हरे हमर घर दीदी। बने करे बताए ते रे। ना। मैं नी जानत रहेंव काका। हाँ। चाटकन में देहूँ देख डारबे। जानो मानो मोला नी जाने तइसे बतात हे। इही हमर दीदी कहत हे। वाह रे भोकवा। मुकेश। ओए। जा, चाय बना के ले आ। हाँ दीदी, हाँ। मुकेश के भांटो। हाँ, मुकेश के दीदी। मैं तुमन ला कथों सियान। हो का गे? दई तुमन तो जिही तन जाथो, उही तन एकदम से रही रथो। तुमन ला एको कनी घर दुवार के, खार के संसो फिकर रथे का नी रहय? मुकेश के दीदी। का होगे? जेन खेत खार के बारे में गोठियात हस, हाँ। अरे उही खेत खार के काम ह थोकन बच गे रिहिसे, एकरे सेती मैं रायपुर गे रहेंव। आई। अब एदे काम ह होइस हे, अब लहुट के आत हों ना भाई। फेर घर के काम तो होगे ना। होगे। मुकेश के भांटो। हाँ। तुमन तो जानत हो सियान। का बात ला वो? दई मैं माँ अम्बे के कब से पूजा करत आत हों तेला। मुकेश के दीदी। काय वो? माँ अम्बे के पूजा जब से ते हमर घर बिहाव होके आ हस ना, हव। तब से करत आत हस। एला महूँ जानत हों। अबे हमर गांव के दाई, बहिनी, सियान, संगवारी मन घलो जानत हे रे भाई। फेर ये दे दाई, कइसे तो मोला 9 महीना होत हे मुकेश के भांटो। हैं? मोर एकदम से गरू गरू लगत हे यार। ए, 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 मुकेश! ओए! अरे कहाँ रे? कहाँ गए? वाह। काय, काबर बोला हो? हैं? काबर बोला हो? परसी म खड़े होके चिल्लात हों, गली डहर निकलत हे। ते हरस का भांटो? नहीं तो दूसरा अरे, बोले। मैं वहाँ डहा बुला के, वहाँ डहा। वहाँ डहा जाबे। काय का? मुकेश। ओए? ते तो जानत हस। काला? ते हा, अउ तोर दीदी घर में रहे। हाँ, रहेन। मैं रायपुर गे रहेंव। हाँ। हाँ। मैं हा सुबह शाम उहाँ पानी रितोथों, आई? त वो फूलही नी त का डोहड़ू डोहड़ू रही गा। ओहो, ओ डोहड़ू वाले बात ला थोरे कथों रे। कइसन कथों? अरे हमर घर तोर भांचा नी तोर भांचा होइया ये दे। जाओ। कौकी भाई रे। त वो मन हा मोटर में चढ़ के होही ना। नहीं रे। मोटर में चढ़ गे होही। कइसे समझाए तइसे लगथे वो? जानस ना तानस। हाँ, त समझे के लिए गोठिया तो समझ बोल भाई। समझइया ले इशारा काफी। कइसे? हमर घर तोर दीदी के कहना हे। का? हमर घर गुड्डू न ते गुड्डी अवइया हे। अच्छा, तुमन जान डरे? डरे। तुमन बइगा हरो ना? वाह, त का बइगा अच्छा जानथे? नहीं त तुमन का गुड्डू आही नी ते? गुड्डी आही। अच्छा। का रे? गुड्डू आही नी ते? गुड्डी आही। अउ कोई ढोढ़िया पिला आ जाही ता? ढोढ़िया पिला आथे बदमाश। ए त ना रे। मारते जथो, बलाते जथो भाई। चल ना भाई, ते मोला बस बइठार के आबे मुखी। काबर हो? हॉस्पिटल जाके मोर शरीर के चेक करवा के आतेंव भाई। एकर इलाज करहूं कथस हो? हाँ गा। त अइसन के इलाज तो मैं कर डारथों। या। हाँ, मैं तो मैं नी जाने रहेंव तोला अतिक बड़का बैदराज हे कहिके। कहनी तो जुंगेरा में सात आठ झन के निपटा हंव भांटो। बने करे बाबू निपटाए, नहीं तो बिचारी मन अलकरहा हो जातिस। हाँ, हाँ। हाँ। तब एकरो काम करना हे। अरे तब बताबे उपाय। हाँ, त गोली दवाई में बता सकत हूँ। अरे त दे बता ना रे। है नी? तीन ठन चिचोल बीजा। घरे में। चार नग बारीक वाले जीरा। दुकान से ले आबो। अउ तीन ठन घुरुवा ए मोट के गोबर कीरा। ये दई, त ओला कइसे करबे रे? वो तीनों ला मिला के फूक फूक के कूटना है। हाँ। खलबत्ता में। खलबत्ता में। हाँ। अउ तीन ठा गोली बना के कलेचुप खा के सुतना है। ए मुकेश, ओए? अउ गोली ल कोन खाही बाबू? गोली ल मैं खाहूँ, इलाज एकर होही। ना वो, एकर में दिमागे हवे कि नहीं? अरे पूछे लगथे रे, नी पूछे रबे, नी जाने रबे। गोली ला दीदी खाही गा। ले भाई, मैं खाहूँ गा। वो गोली खा के ते कोई पचा दे दीदी। हाँ। चाहे 8 के रहे दीदी, वाह। चाहे 10 के रहे वो, ओहो। चाहे पूरा पूरा 11 के रहे वो। ओहो। कइसे हो जाही मोर भाई? पहाती, हाँ गा। चरबाजी के होत ले। ठीक। ना। खसल के तैयार। कोन हे का रे हमर घर लोग लइका अवइया हे, तेला सांझे मारत हे डोकहा। ये ढा यार। काय गा? काय गा कथे हो? तोर दीदी अस्पताल जाहूं कहत हे। हाँ। एला बस स्टैंड लेग अउ बस बइठार के आ। चलो। अरे धीरे से रे। कनिहा ले उमड़े हवे पीरा वो तरी के दुखला, कोनी ला बतावों या तरी के दुखला, कोनी ला बतावों। कनिहा ले उमड़े हवे पीरा वो तरी के दुखला, कोनी ला बतावों वो तरी के दुखला, कोनी ला बतावों। ए मुकेश, ओए। आगेस बाबू? आगे हो। त तोर दीदी हा बस बइठिस रे? नी बइठिस। त तोला त बता रहे हों ना। मैं तोला केहेंव गा बार बार, बस में बइठ वो बइठ, नी बइठिस। त रे? वो हा सीट में बइठिस। फेर बइठिस तो ना। बइठिस हे। ए मुकेश। ओए। अउ मितानिन दीदी गे हे नहीं रे? मितानिन? हाँ, हाँ। तारा बाई ला जाबे केहे रहेंव मैं, हाँ। बने करे। हाँ। तारा मितानिन गे हे? हाँ, तारा गे हे। बने करे बताए ते। हाँ। मैं मन में सोचत रहेंव, मैं बता नहीं पाएंव गे हे कि नहीं। हाँ, हाँ। हाँ, बने करे दाऊ जी, बाबू। दाऊ जी, दाऊ जी। ए, तारा। अरे पाँव परत हँव दाऊ जी, पाँव परत हँव। खुशी रहा वो बेटी तारा, खुशी रहा। अई गुड्डू आगे दाऊ जी, गुड्डू आगे गा। गुड्डू आगे, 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 गुड्डू आगे। का? अई गुड्डू आगे धोंधो, गुड्डू आगे गा। गऊ। अई त। ए दाई वाह, मैं मर जातेंव दाई। अंधरी। का? अरे कर जोर से पिचकोले हस वो, ये दे, ये दे गुलगुला के देखत हस ये दे। नित काली बने टांठ रहिस दाई। अइसन मत पिचकोले कर वो। अई ले गा, नहीं पिचकोलों गा। अउ नहीं ते उही ला पूछ ले रहते नहीं एक घाव। अई काला? पिचकोलन देबे का गा? टार दाई। हमर मन लगती तले पिचकोल ले कतेन। अइसन मत पिचकोले कर, पिरोथे। ले गा, नहीं पिचकोलों गा। ए वो। अई काय गा? तोर कोन गांव बिहाव होय हे वो? टार दाई, अभी बिहाव नहीं होय हे गा। ना। हव गा। ता काकरो घा पैठू कूदे होबे। तोर थोथना। थोथना होय कथे। अई नहीं कूदे हों गा। नहीं कूदे हस? हव गा। ता तोला के साल चलत हे वो? अई मोला के हे गा? हाँ। अई अभी त मोला 16 साल चलत हे गा। वाह, त निच्चट केंवची हस वो। बने ढंग के जुरे घलो नहीं हस, हव। ये दे नख ह गड़त हे दे, हव। त ये बता, ना तो बिहाव होय हे, ना काकरो घर पैठू कूदे हस। 16 साल के कुंवारी टूरी कइसे लइका होय? जइसने पा तइसने कह, मारहूँ तार में बतात हूँ। ए बहिनी, ये टूरी ह गुड्डू आगे किहिस नहीं बताओ, बताओ ना वो, किहिस नहीं, किहिस ना? ये दसिया। अई त महूँ का गुड्डू आगे कहिके गा। हाँ, मोर खुद गवाही दिही वो, हाँ, अई, हाँ। त ये बात ह नोहरे गा। का करे वो? अई तोर दीदी गुड्डू आगे गा। हैं? अई तोर दीदी गुड्डू आगे कथों गा। मोर दीदी गुड्डू आगे। अई त? अउ ते मोरे आघू म बमचिक बमचिक नाचत हे। गोपाल आए हो, सजना मोरे घर लीन्हे अवतार।